सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 के तीसरा चरण लेल आज थम जाए चुनाव प्रचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज अयोध्या रामलला के दर्शन कर सका हथ। राहुल गांधी कहलका कि प्रधानमंत्री डेरायल हथ, ई लेल कर रहलन हे पाकिस्तान के बात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि राहुले नियन बिहार में भी एगो हथ शहजादा, जे बिहार के अपन जागीर समझा हथ। बिहार के विश्वविद्यालय के खाता आउ वेतन पर लगल रोक कोर्ट हटा देलक। के पाठक के लगल झटका। पुरी लोकसभा सीट से कांग्रेसी उम्मीदवार सुचारिता मोहंती चुनाव लड़े से पाछे हट गलन। पुंछ में सैन्य काफिला पर आतंकी हमला होयल, जेकरा में एगो सैनिक शहीद हो गलन तब 3 गो हो गलन घायल। दिल्ली में चुनाव से पहले एगो गाड़ी से 2 करोड़ रुपया नगद बरामद कैल गेल। यौन शोषण मामला में पूर्व प्रधानमंत्री देवगौड़ा के बेटा एचडी रेवन्ना के गिरफ्तार कैल गेल। बेटा प्रज्वल रेवन्ना लेल जारी हो सका है ब्लू नोटिस। गूगल भारतीय पहलवान हामिदा बानो के डूडल बनौलक। ब्राजील में बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त हो गई। 80 बच्छर के रिकॉर्ड टूटल। 24,000 लोग हो गलन बेघर। तंजानिया में चक्रवात से भारी तबाही। रूस यूक्रेन के बीच लड़ाई तेज हो गई। वेस्ट बैंक में इजरायली कैलन हमला। अमेरिका में ज्वालामुखी फुटल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 505 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलका। मानपुर स्थित कार्निवल रिसोर्ट के मालिक से मंगल गेल 10 लाख रुपया के रंगदारी। ड्यूटी से लौटी लोको पायलट के गजंडी में हो गए गाड़ी से कट के मौत। रबर डैम गया में मोटर से पानी भरल जा रहा है। बिजली विभाग के खिलाफ इमामगंज में लोग सड़क पर उतर गलन। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में बंगलुरु गुजरात के 4 विकेट से हरा दिलक। पावर प्ले में सबला बड़गर स्कोर बनौलक बेंगलुरु। मुंबई सिटी मोहन बगान के हरा के जीतल आईएसएल खिताब। चली चलित एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।